जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के नेहा साहू और स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, मोला माफ़ कर दो, काबर कि मोर ब्लॉग ह बहुत ज़्यादा लेट हो चुके हे। मोर ब्लॉग, ये जो रमन भैया संग मिले हों वाले ब्लॉग है ना, मोर हरे तभो फरवरी के शुरुआत के हरे, और अभी मई चलत है, मई के आधा दिन भी निकल गए, तब जाके मोर ब्लॉग पोस्ट होत हे। संगवारी हो, टाइम नहीं मिलत हे ब्लॉग एडिट करे के, और मैं ब्लॉग ला एडिट करके 2 दिन हो चुके हे मोला, लेकिन अब अपलोड करे बर टाइम नहीं मिलत हे। त कैसे भी करके अब अपलोड करे हूँ आज मैं एला। त माफ़ कर दो मोला, बहुत ज़्यादा लेट हो गई मोर वीडियो। और अगर वीडियो अच्छा लगे संगवारी हो, आप मन वीडियो पूरा देख के ही जाहू। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट कर दू और शेयर और सब्सक्राइब घलो कर दू चैनल ला अगर नहीं करे हो त। बने रहो आगे के वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं आ हूँ गाँव, त ना अभी मैं गाँव में कोई ला मिले बर बुला हूँ, मतलब आहूँ बोलिस त। त ये हरे मोर घर और यहाँ पे हमन शादी में आ हवन। त अभी ना देखना मोर से कोई मिले बर आवत है, त मैं ओकर वेट करत हूँ। यहाँ से आही वो रोड से, त अभी वो आवत हवे, त आप मन ला दिखाऊँ मैं, हाँ, बने रहो आगे के वीडियो में। त संगवारी हो, जैसे आप मन देख सकत हो, मैं जेकर वेट करत रहूँ, आ चुके हैं। ए दे, चेहरा ल खोली, तेकर बाद बताहूँ, फेस ला खोल पहली, तबे तो चिन्ही। ए देखो संगवारी हो, कौन हरे, आप मन गेस करके बताओ। मैं ही बता देत हूँ, ये हरे रमन भैया, दुर्ग मेर के गाड़ाडीह गाँव के, है ना? हाँ, मैं दिखन गाड़ाडीह में, दुर्ग जिला। बहुत अच्छा लगिस ते आज तो मोला। अच्छा लगिस आपसे मिलके। हाँ। अरे, इधर खड़ा कर दे। हाँ, रहन देना। छैया में करबे का, ओती रख दे, नहीं तो छाया से। तो संगवारी हो, देखो भैया आते बरोबर एकदम संस्कारी बन गए। हाँ। हम बोलो उसने भैया ये दे। अरे, देना तो मत लगा दादा, मत लगा, नहीं, नहीं, नहीं। ए दे मोर सासू माँ। मम्मी कहाँ चली? हाँ? घर में शादी? नहीं, वो सामने वाले घर। फैमिली तो है? हाँ, भतीजी लगथे जेकर शादी होथे हैं। लड़की। संगवारी और बहन मन आ गे। देखू अभी। त देख, रुका के रखे तोर साथी का, 1 घंटा हो गया मोला आए। हाँ, 10 मिनट का तो बोलिस कि त हमर बहन मन आथे, रुका के रखूं करके। मोला शरम आथे, सब मोर। ए दे, मोर मम्मी बहुत टाइम से पूछत रहिस हे, ओ हरे वा। ले। ए हरे मोर माँ, हरे सासू माँ। त संगवारी हो, देखा, हमर घरे भैया मन आए बेचारा मन से मिले बर, हमर घर इतना कचरा होवत हे। ए देखो, मेहमान आत हे अभी हमर घर। त संगवारी हो, अभी हमन भैया मन ला खाना खिलाए बर लेगत हन। हाँ, भुखा गे भैया, खाना खा के नहीं आ बोलता। देखो, अगर नहीं बोलता कि चल करके, तब मन भूख में बैठे रहितिस। अब हमन ला थोड़ी ना पता है बाबा खाए का है कि नहीं। बाहर के ना खा लेते बनी, लेकिन ना नाश्ता पानी एकदम बंद है, शरीर नहीं। हाँ। रात में भरना रहिथे ना। पचा नहीं कई झन ला। पचे वाला बात अलग है। ऐसे लेट। हाँ। कौन है दादा? जाना ना वो। कौन है? भैया नहीं बोल सकस रे। तो संगवारी हो, देखो, बाकी मन तो हमर से मिल के जाथे, लेकिन ये बेचारा मन हमर घर से खाना खा के जाथे। ये भिखारी क्यों वाला खाए? वाह, त भाई भूख लगे, अब अपन घर समझबे तभे तो हाँ भाई खाना दे करके बोलबे ना, नहीं तो फिर बोलतस नहीं खान करके। भूख भुखर्रा है कि वो भुखर्रा है कि? नहीं। ए मोर बड़े माँ संगवारी हो। एती बर बाकी मन खाना खाथे। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कि अभी भैया मन अभी खाना खाइसे, तेखर बाद ना हमन उमन ला घुमाए बर लेके जात हन, लेकिन उमन चले गे हे। त ना, हमन आदमी ना चार झन हो गे रहेन, मतलब पूरा मिला के पाँच झन, छः झन रहेन, तेन एक झन नहीं जाऊँ बोल दिसे। त अभी फिलहाल पाँच झन हन, त पाँच झन एक ठन गाड़ी में नहीं आ सकन, त ओहा मोर भाई और अपन भाई लेके चले गे हे, छोड़ के आही। त और डबल ट्रिप करिए, एकर से अच्छा मन जतना दूर पहुँच सकत हन, वहाँ तक पहुँचबो, फिर वहाँ से हमन ला लेके जाही ओहा। संगवारी हो, मतलब वो घूमे बर हमर गाँव, मोला घुमाना चाहिए बेचारा, ओकरे गाड़ी ले करत हन हमन। देखो, ऐसे होथे मेहमान नवाजी। त अभी वो ह लेके गे, अभी आही हमन ला भी लेगे बर। त संगवारी हो, काखर काखर गाँव लोधी खपरी हरे, तेन ह कमेंट करके जरूर बताहू, हडवा के पास के। काबर कि हमर गाँव हरे बुड़ेरा, बेचारा मोर से मिले बर आहे यहाँ तक। संगवारी हो, सोच सकत हो, जबकि इतना फेमस भी नहीं हवे ह। त बने रहो संगवारी हो आगे के वीडियो में, और दिखाहूँ आप मन ला। जब तक हे यहाँ पे, तब तक ले बने रहो। त संगवारी हो, मैं आप मन ला बताऊँ का, जब मैं ना गाँव में रहत रहेंव ना, त हमन दोनों भाई बहन, मैं अउ भोला ना, हमन हा एती बर ना, ए बिने बर आवन गोबर, लकड़ी। अभी तो बहुत साफ हो गया जगह, मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से यहाँ से। त संगवारी हो, देखो ये भैया है ना, छोड़ के आ गे और कोन ला धर के आए थे, लिफ्ट मांगे रहिसे मन हा। अच्छा काम करत हस। चढ़बो की तो चढ़ा लेना जी। अब भांगो सुने गे, का सुने गे तो हाँ, घूमल गे रहो के जी। ये देखे, पुण्य काम कर दे बेचारा लइका वाला अतका दूर छोड़ के। चल बैठ। अब बोल। लेना तो बोल। संगवारी हो, भैया ना अभी एंकरिंग करत रहिसे, सीखत रहिसे। तो संगवारी हो, अभी हमन देखो जावत हन, ये गाड़ी चलात हे। संगवारी हो, चैनल पर सब्सक्राइब और हमर वीडियो ला लाइक कर देहू। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। तो हमर नवा नवा वीडियो देखे के, हाँ। एक जन सुन लेके आज। हाँ, एक जन नाम सुने हो इसे? हाँ, हाँ। हाँ। मतलब ओकर ना, नेपाली हरे उठ रही है। हाँ, बहुत अच्छा लगता है वीडियो, हाँ। बहुत पसंद है। Welcome back, एकदम ही कॉन्फिडेंस में, हाँ। बोल भाई। और पंडित जी वाले में बहुत मजा आता है। हाँ, त संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बता देता हूँ कि मैं है ना, ये जो गाँव है ना, अभी हमन है तेन गाँव में पढ़ाई करे हूँ एक साल तक, क्योंकि ना दूसरा साल तो मैं रोग आके नागपुर चले गए हूँ, नागपुर जाहूँ करके, नहीं रहूँ करके। भैया फिर वापस चले गए, मैं नहीं रहूँ तो नहीं, मैं नहीं पढ़ूँ करके रोग आके वापस चले गए। यही गाँव पढ़े मैं एक साल भी ना, एकदम लोधी खपरी में। ओदे बैठे बड़े वहाँ। त संगवारी हो, ये गाँव में ना खपरी में ये होथे भागवत, जो कि मैं रहा तो यहाँ पे भी हर साल होत रहिसे। मोर किस्मत संगवारी हो कि मोला बाजार में घूमे ल मिल गया और खपरी के भागवत भी सुनो तो नहीं, देखे ल मिल गया दे। कितना साल बाद आत हूँ, देखो। कहाँ जाबे अंदर में? वो दे जीजा मन हवे। त संगवारी हो, अभी हमन ना देखो, एती बार वीडियो बनाए बर जात हन, हमन फिर से ओदे निकल गे। बोला बताबे। का? वीडियो बनाबे तो नल दिखाऊं। एती होथे भागवत। और हमन है दे वीडियो बनाए बर जावत हन अभी। ब्लर हो गिस होही थोड़ा। एकर फोटो शूट चालू हो गे। देखो कैसे फोटो खिंचवात हे भैया। कैमरामैन जल्दी फोकस करो। ओखर ला दिखा दे। अबे ऊपर कर अब। आज पर पूरा दिखते नहीं तो कैसा? नहीं दिखा दीजिए, बताना चाहिए ना। वीडियो शूटिंग चालू है। हाँ, अच्छा करेंगे तो, हाँ, चल। पीछू डहर से फिसल जाई जा। चला ये। चालू रखे रहा। हाँ। पीछू हट जाए दीदी भाई। कुछ कहने वाला है, बिना कहे मानेगा नहीं। मान लो परमात्मा याद दिला रहे कि अभी भी, क्योंकि भगवान तो कहते हैं ना कि भाव का भूखा हूँ मैं, भाव ही किसान है। देखो संगवारी हो, बिचारा ल घुमात पूरा। भैया सिखात हवे। संगवारी हो, मैं अपन बहिनी नेहा से मिले ला रहे हूँ। पहली बार मिले, लेकिन पहली बार मिले कस नहीं लगिस, मतलब पहली से मिल गए ऐसे लगिस हे। हाँ, मतलब फील होन नहीं दिस, हमर बहिनी मन भी है, कैसे हो? सीख गए, सीख गए। रुक जाओ, अब अच्छा से बोलो। Once again, once more, once more. ठीक आथे, ठीक आथे, अपन ला लगथे अइसे। ए दे बरोबर आथे। संगवारी हो, मैं अपन नागपुर वाले नेहा बहिनी से मिले बर आए हूँ। पहली बार मिले हूँ, लेकिन पहली बार मिले कस मिलिस, काबर कि अपन जैसे एहसास होइस बहिनी के साथ, एकर फैमिली वाले मन भी पूरा सपोर्ट करिस मोला। मतलब हमला फील नहीं होइस, दोनों भाई आन, मोर छोटे भाई, हम दोनों भाई आन, और मतलब इतना अच्छा से बात करिस अपन टाइप, तो बहुत खुशी होइस बहन से मिलके, ओकर फैमिली वाले से। संगवारी, हमर वीडियो वगैरह बना के होगे, अब हमन जाबो। हमन जावत है संगवारी, घर जाबो अब। बापा अगर बार बार तुमन जाहू त जा ना भैया, हमन चले जाबो। काबर? वो हमें चारों जने लेके जाऊँ साथ। वाह, कति कति हमें चार जन ए, फोकट आगे ना, ये जादू। मैं तो बोला था जीजा मन संग चले जाही, तो चला जान दे करके जा। तो संगवारी हो, ये वाले ब्लॉग ला यहीं पे खत्म करत हूँ, मिलबो नेक्स्ट वीडियो में। हाँ, और संगवारी हो, मैं तो बताएच नहीं हूँ, मोला ना भैया से मिलके बहुत अच्छा लगिस हे। मतलब मैं भी वही बोलना चाहत हूँ कि मोला भी ऐसे नहीं लगिस कि पहली बार मिलत हूँ करके, और पहली मिल चुके हैं या फिर एकदम सगे भाई जैसे फीलिंग है इस वाला। अब सगे भाई मन तो फिर बोलो नहीं ज्यादा मैं, हाँ। कुछ नहीं। जो भी वो का अदरक लहसुन। तो संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में। बहुत अच्छा लगिस भैया से मिलके। संगवारी हो, तो आप मन देख सकत हो, हमन कितना जन गाड़ी में बैठे हैं। ये देखो, ये गाड़ी में बैठे हैं, मैं तो काबर बैठे हूँ, आप मन दिखा नहीं सकते। डर लगत है भैया, ऊपर है, कैसे मैं बताऊँ? सोचा कि कोई सुदामा नाम के सेठ होंगे। बोले, नहीं, सुदामा नाम के सेठ नहीं। ऐसा है नहीं कि ये सुदामा जी हैं, गए हुए हैं द्वारिका एक साथ। तो संगवारी हो, भैया ला हमारे गाँव के एक लड़की पसंद आ गई, भैया के आ रहे थे, दूसरा सेठ है, उसने अपना बना लिया। देखो, तो फिर आप मन भी आ जाओ, जल्दी जल्दी से रिश्ता कर लेते हैं। जल्दी जल्दी रखते हैं। हाँ। ए, दादू ल पकड़े हो एला। मैं गिरूँ तो हम तीनों जन। त संगवारी हो, भैया जावत हे घर। खींच लो ओकर फोटो लो। हाँ। हाँ? मम्मी कहाँ जात बुलाबे जात? सोए के। रुक ना, मम्मी संग फोटो ले दे कि थे एक ठन। ले, ठीक है, बाय। चार्जर में ला दो, चार्जर, चार्जर, चार्जर। ए, खबड़ा, सर्दी खांसी होई ना। काय कहा था? बोल ना। रमन भैया अच्छा रिहिस के कहा था। अउ? मजाक करे बोल तो। अउ? अउ कुछ नहीं। हाँ? कुछ नहीं हो। अभी तो का के बड़बड़ात रहिस ना? रमन भैया अच्छा रिहिस के। अउ? अउ वो मस्त नाचे। अउ?